ममोपास समस्त दुर्दक्षयद्वारा परमेश्वर प्रीत्यर्थे शुभे शोभने मंगल मुहूर्ते श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगप्रथमपादे जम्बुद्वीपे व्रतवर्षभृतखण्डे मेरोहण दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य वायुप्रदेशे कृष्णा गोदावरीयोर्मध्यप्रदेशे अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन पराभवनाम संवत्सरे उत्तरायणे विध्यतितौ वासरे शुभनक्षत्रगणेश विशिष्टायां शुभतिथौ कौशिकसगोत्रोद्भवस्यां हरिप्रियनामधेयस्यां रमणकुमारनामधेयस्य धर्मपत्नीं संगीतानाम्नीं महती शर्मनामधेयस्यां शुभां शर्मनामधेयस्याम् अस्माकं सह कुटुम्बानां साईकुमार शर्मनामधेयस्य धर्मपत्नीं वर्षिणीनाम्नीं लास्यप्रियानामधेयस्याम् आज्ञाश्रेयनामधेयस्यां भानुप्रियानामधेयस्याम् अस्माकं सह कुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यविजयभयारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं मनोवाञ्छफलसिद्ध्यर्थे अष्टैश्वर्याभिवृद्ध्यर्थे वंशाभिवृद्ध्यर्थे